कतनो करब पढ़ाई रोटियां बेलही के पड़ी। जा धर्मेंद्र आज कितना सौभाग्य की बात है आलू दम गरम ये जो कलाकार आए हुए हैं इन कलाकारों को आप लोग एल्बम में सुनते हैं। सामने आई वालों तो ताली बजा के स्वागत करी सब। कोरस बोलो कोरस। कलाकार हुए होला जो एल्बम में भी गावे तो मंचों पर निमन गावे वो करे हम स्वागत करेंगे। इना के एल्बम में खूब ठीक गावत हो मंच पर गबड़ा जाए। यही सब कलाकार जौन आई बड़े एल्बमों में ठीक बड़े मंचों पर ठीक है गावत रहे। सब बात तो ठीक बा लेकिन एगो गाना सुनल जाई कि आज राजा जी के कोरवे में जान खेदी। बाकी सुना तो गोदी के वाला कवा होला और ओकर साथे गाई। भुलावा मत राजा जी। हाँ बुर्बक मत बनाओ। उठाई उठाई रौरे उठाई हम उठाई। ओके ओके। अरे गोदी के लाई पवनियन तुम तोरे पिया खोजे छोने छोने हो दूल्हा। हर सबसे बढ़िया गीत है हमारा लागे सब निमन बा तनी अपना मिजाज से गा दो बिल्कुल तनी हमारा के बैठे दो अपना टेम्पो में गाबो ऐसे कि हमारा बड़ी ठेस लागल बा। देखिए खड़े रही हम खड़े रही ए भाई ढेर खड़ा रहते तो हमारा मैदान लग जाता। खड़े खड़े रहे के बाद अरे चैता गाई हो कितना खुशी के बात बा कि राव इतना चाहे वाला हम जानो तनी कि चाहे वाला अब रउआ बैठ जाए तब उन लोग के दिल टूट जाए ना। टूट जाए कि ना परेशानियां सबसे सुना टूट जाए भैया खड़ा भइला बका दी टूटिए ना जाई हम चल जब तो लोग उठियो जाई। सही चली है बात माई ये आशीर्वाद हमेशा सब बनौले रखो। आशीर्वाद दुई आदमी पर पड़ल बा जीवन में कलाकार में। करा पो आज के डेट में मंच के हिसाब से नारदी विधा में कमलबास कौर जी पर एगो गोलू राजा पर ओकरा बाद केहू पर नहीं खे पर गायक बहुत लोग बा सभे अच्छा बा सभे अच्छा करते बा। बाकी हमारा ई सौभाग्य मिलल बा के टूटहा आदमी के रौरा सब इतना पूछो तनी ई कम बात नहीं तनी जमा दो अपना हिसाब से हम बानी पीछे पीछे। हां हां बाकी लोग ठीक पीछे ठीक ठीक ओके ओके थैंक यू। हेलो थोड़ा अच्छा मोबाइल लेके कहे गावेलू सर मोबाइलवा में गाना बजा हमरा तो बुझाला कोनो यार के सुनावेली सका। वीडियो कॉल अब के बात ओरिजिनल कहला वीडियो कॉलिंग रहेला हमारा ये बुझाला नो में गाना देख के गावत तारू हाथ में मोबाइल लेके कहे गावेलू डिजाइन हो गइल बा। आदत खराब हो गइल बा मोबाइलो गायब हो जाला मंच पर। जा रितेश भैया राकेश भैया हमरा एक इच्छा न रहे कि हम बड़ी गदगद बनी तनी गा दो बा गाओ के ऐसे कि अभी चैत के महीना बा आ चैत के गीत अभी भइल लेके बड़ी लोग बेचैन बा। हमरा रंजन सिंह जी आरा से आई बड़े उनकर मित्र लोग आई बा और अभी हमरा शिल्पी बहन के भी सुने के बा विजय भैया के सुने के बा तो एक दो गो गा दो अपना हिसाब से। बिल्कुल अरे छोड़ ससुरवा न पार लागेला नहीं हो रे आइल बेकार लागेला। अरे भौजी सुना ए भौजी अरे दुविधा अरे गोदी के बहल कहे कैसन
अपन जीवन का तू लोग से बताई। हमार जीवन बड़ी कष्ट में बीतता, बताई कैसे। कैसे कैसे होई जाला जिंदगी, होई जाला जिंदगी बेकारे हो, दिलवा टूटले पजननी। होई जाला जिंदगी बेकारे हो, अरे टूटले पजननी दिलवा टूटले पजननी। बहुते दर्द देला प्यारे हो, दिलवा टूटले पजननी। होई जाला जिंदगी, अरे गोद के लइका नियो बाबा दिया होने चले आगे। तू आगे कहे नहीं खोजा, तूने गोली बम भी गाता होने, आगे जाके गावो। परी जी उन्हें यूट्यूब वाला बना के बोलो कि आगे ले फोटो ठीक देखे। काहे परी काहे उदास आज बाड़ू। अरे सैड बड़ी है, उदास नहीं खेलो। और कहत तारी गैस बनावले ऐसे ही सौदा। अरे कैसे मना करती, और ही आगे जाके कहे, और ही आगे जा, और ही आगे जा। अगच अगच अरे कैसे मना करती सजनवा के, कैसे मना करती, कैसे ना छुआईती बदनवा के, कैसे ना छुआई दी जवाना के। कैसे मना करती सजनवा के, कैसे ना छुआईती बदनवा के। और कह दिया अरे एक पल ना देखे तो अहोला बेकारा, अरे गोदी के बहल कले जैसन चाल करे दिया, ओ जे छोने छोने हो दूला, गोदी के बहल कले जैसन चाल भूलन बाबा ओ जे छोने छोने हो दूला। अरे गोदी के ललनानियो न तोर पियावा होने। बहुत अच्छा गाना भाई। ए सृष्टि जल्दी गालो, सृष्टि जल्दी गाना के गालो। जैसे कि हमार बहनिया शिल्पी जब गाई तो तहार गाना हल्लुक हो जाई। ऐसे कि ओकर भी गाना बा। ए राजा जी एगो खून कही दो, ऊपर ऊपर नीचे अपना हाथे खून कही दो। तो दोनों जानी के बहुत अच्छा गायकी बा। और तो शिल्पी दीदी के बुला दे ना बोलावा मत, ई पूरा कलो। ओकरा बाद आयोजन कमेटी नु समझी, हम मालिक ना नहीं। आरो रो पता बा कि हम एगो मुखड़ा एगो अंतरा गाइला काहे? खत्म हो गए। पूरा गाना गावे के बा। औरी का बा अतने रूसल पलमुआ नानी कला गेला, हंसता चेहरा ठीक लागेला, और का सैये नितेश हवे, ठाकुरे जी के लिखल बा। अरे सेज के सिंगार, अरे गोदी के बहल कले जैसन चाल करे दिया, गोदे छोने छोने हो दूला। दिया हम ए उड़ जा। अरे गोदी के बहल कले जैसन गोदे छोने छोने हो दूला। भातार बिना नींद नहीं आवे हमके राती। के सुनले बा तनी हल्ला करके बताई लो। वाह ये प्यार बनल रहे। अरे एक मुट्ठी सरस भातार है परस,
अरे पर्वत दूधावा में छाली तो घिउ महाई भौजी तो घिउ महाई भौजी तो हई देवारन से देह रगड़ाई भौजी। का गाना रहला जौनी भैया एगो और आई रहला आ छोटा रही तो खेली सारा गोटिया आ रामा हो रामा आ केहू नन्हकी कहे केहू छोटिया ए परी जी हेने आई कितना भगवान फुर्सत से बनौले बड़े ना। अरे हमारा खातिर तोहरा के दुनिया में भेजवले बड़े भगवान बड़ी फुर्सत से इनका के बनवले बड़े। बात बना बना लेकिन हम का है अरे छोड़ल ससुरान पार लागेला अरे नहीं हो रे बेकार लागेला अरे भौजी सुना अरे दुविधा हमार दूना मामा भगिना के फेवरेट गाना है नाइना होती तो परियारी कवती दादा से गोलू भैया बड़ा बढ़िया से गाइला अरे का कहत जितना गोलू भैया अच्छा से गा दिला न मोह के हम नहीं सुना गवाई ओ सब हुआ था मंच के राजा है किंग है अच्छा से करो के चलते तो हम परेशान हैं। एगो और आई रहे गोलू भैया अरे सासू के नखरा सासुरा में झलही के परी। अच्छा गोलू भैया को उठाई अच्छा अच्छा आ जाए भैया आ जाए जाइन तनी मने और गला में चूना घोंस ले केहू बड़ भाई बा पब्बी की तिवारी भैया बाड़ो सृष्टि भारती खातिर जोरदार ताली बजा दी। जोरदार ताली यहाँ का तो अयोध्या अब जाए के बा। अब हमरा तमाम गीत देखी के